पूरा दिन सिर पर चढ़ी रहती है। चल यहाँ से। कैसे रोण के ड्रामे कराया? मैं क्या देखूं, आप ही देखो। मैं तो देखती रहती हूँ इसको, मैं तो गुंजन की वजह से। रोंदी रहेगी, बीच में लग जा। रहने दे मम्मी, क्यों मत्था मार रहे हो आप इसके साथ? ऐसे दिमाग खराब कर। आंधी, मम्मी, आपने तो थोड़ी शर्म करनी चाहिए थी। मैं हूँ इस घर की बड़ी बहू। न्यू कहा के दो दो तीन तीन यार कट जोड़े पकड़ के और दो बारे जाके जा। बहू आ। कोई बात नहीं, मैं नरक में ही ठीक हूँ। भाई, मेरी सासू दादी ने तंग करण लग रही है, उरे मेरी सासू ने भी जीना हराम ही कर रख्या, तो उरे ये तीसरी बहू कुंजन आ रही, गाम में मरवावां के दो कुआं मरवावां। पर मैं छोरी। राम राम जी सारया ने, कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ कि आप लोग बिल्कुल अच्छे होंगे और आप लोगों के परिवार में भी सारे जने ठीक होंगे। तो मेरी बहनों, आप लोगों को पता ही है, मेरे पति ने तीन तीन शादी कर रखी है। हाँ जी मेरी बहनों, तीन तीन शादी कर रखी है। आप लोग कई तो मेरी बहन शॉक हो जाती होंगी जो नहीं आवा चैनल पर। मेरी बहनों, मेरे पति ने तीन तीन शादी कर रखी है। एक पहली पत्नी मैं हूँ, मेरे को तो छोड़ दिया। अब दूसरी है बबीता, तीसरी है गुंजन। एक से नहीं भरा, दो से नहीं भरा, तीन तीन से भर जाएगा मेरा पति का। इतना घटिया इंसान है। मेरे पति ने मेरे बच्चों को छोड़ दिया, मेरे को छोड़ दिया, पर मैं इसी घर में हूँ, मैं कहीं नहीं जाऊँगी ये घर छोड़ के, क्योंकि ये घर मेरा है, मेरा पूरा हक है मेरी बहनों इस घर में। तो मैं इस घर को छोड़ के कहीं नहीं जाऊँगी। इन लोगों ने मेरे को पूरी कोशिश कर रखी है भाई घर से निकालने की कि ये निकल जाए, पर मैं नहीं जाती हूँ एक दाना भी। पहले तो इन्होंने मतलब इतना जुलूस काढ़ रख्या, सारे दिन मेरे गेल लड़ाई करै। एक तीसरी भी आ गई और वो बबीता तो आप लोग टेंशन। मेरे बच्चों ने ना इतनी ज़्यादा टेंशन हो है मेरी। ये छोटे छोटे बच्चे हैं, इनको कुछ भी नहीं पता। मेरे पति ने हमारे को छोड़ दिया, जो मेरा नहीं होया उनका हो जाएगा। वो जो ल्या रखी है घर में, आज उसकी तैयारी करण लग रहा है, धोक पूजा करने की, कि मंदिर में जाना, फलानी जगह जाना, गांव में जाना धोक मारने के लिए। खेत में जाएंगे वो, क्योंकि धोक मारेंगे देवी पितरों की। मका बहुत अच्छी बात है, करो थम जो थाने करना है। बहुत मका जितने मेरी आत्मा दुखा रखी है नी, भगवान थारी आत्मा भी न्यू ही दुखाओगा कदी ना कदी। मेरी बहनों, मन्ने आप लोगों के सपोर्ट की इस टाइम बहुत ज़्यादा ज़रूरत है। और आप लोग ना वीडियो देखते हो पर चैनल को सब्सक्राइब नहीं करते, तो प्लीज़ चैनल को भी ज़रूर सब्सक्राइब कर लेना। अभी वही दोपहर का टाइम हो रहा था, गर्मी बहुत ज़्यादा हो रही, बहुत ज़्यादा। इन लोगों ने पहली रस्म भी कर ली, आप लोगों ने देखा होगा हलवा बनाया था। ये भी ये न्यू कहैं कि हम धोक मारने के लिए जाएंगे। पहले तो ये यहीं पे मंदिर में गए थे धोक मारने के लिए, अब ये सांझे सी टाइम नहीं, वो सांझे सी टाइम जावेंगे हम गाँव में, दोनों बहुओं ने ले जाऊंगी। मैं कहा ठीक है, ले जाओ दोनों बहुओं ने। तेरी बहनोई छोरी, बहनोई छोरी। नहीं पढ़ना। हर गाड़ी में हम पहाड़ों पे चल रहे हैं, ये जो पहाड़। अच्छा, धीरे से, धीरे से, पर पहाड़ों पर नहीं चल। तो हम पहाड़ों पर चल रहे हैं। ये तो ये देखो गाइस, पहाड़ों पर आ गया मैं। मैं आप पहाड़ आ गया। मैं गाइस, मैं पहाड़ नहीं आया पहाड़ों पे। आ जाओ, आ जाओ। ये ला। अरे, मेरा भाई गिर गया। अब इस बैठ जानी पड़े। आई। भाई, मेरी सासू दादी ने तंग करण लग रही है। उरे मेरी सासू ने भी जीना हराम ही कर रख्या। तो उरे देख लो, इनकी मीटिंग चल रही है। दादी तो पूछण लग रही है कि नई बहू आवा के, के करना पड़ा है। सुन लो थम भी इनकी कहानी। चुप हो जा तो, वहीं खड़ी रहो, क्या ना बोलने लग रही। ए मम्मी, ये तीसरी बहू कुंजन आ रही, गाम में मरवाओ के दो कुआं मरवाओ। तन्ने नहीं बेरा इनका माँ का, तो मेरे ते ही बड़ी हो रही। ये बात मन्ने पूछण आई है। फिर बता दे, जब तो बता मैं तो कहते हैं, तो चार जे, लिकड़ जे, या ही तंग कर रही, इसके दादी दादी हो रही है। इनके गरज पड़ गई थी ना दादी की। तभी तो पूछूं, हाँ, पहला गांव में थे, आप संग मारे, पूरा ठीक रहोगा कि गांव में मरवा के ल्यावा धोक। जितना गांव में कुछ आए नहीं, सारी चीज बेच आई, कुछ आई। अपने तो से आप ला ले यू। फिर तो भाई। ये पूछेगी, मेरे या बटमा बनेगी, दादी तो मैं बनेगी मेरी तो। ए री मम्मी, वो बबीता अर गुंजन पूछण लाग रही है, किस टाइम जावां धोक मारण, फिर मैं अपना ड्रेस ड्रूस पहरन लाई। जल्दी बता किस टाइम जा। मैं तो पूछण लग रही, शाम ने चल पड़ेंगे और क्या करेंगे, बना लेंगे, रस्म कर लेंगे। ये तो न्यू कह गाम में तो जाणा कोनी, शाम ने चल पड़ेंगे। क्यों, गाम में क्यों नहीं जाणा? ओड़े लागे दोख तो। गाम में तो आ रहे। फिर देवी पितर तो उठे होंगे। भाई, मैं किसकी वो करूँ, ये ब्याह तनु कदा कर, इतनी बड़ी हो रही, हो रही। गाम में तो जो म्हारा गाम में या तो प्रिया आली हो रही है, क्यां ना बतावै। तो देवी पितर सारे एक जिसे होवैं, उरी जाके मंदिर में मार आवांगे। तो सामान सुमान घाल ले, जो भी तन्नै करणा हो। ठीक है। फिर तम क्यां ना पूछो, तम स्याप तो सारा है ही। फिर के पूछ लग रही है थारी? तो इसके कानी क्यों नहीं? इसका तो ना मैं इसे मारूंगा थप्पड़। दूर रह कहता। मैंने के करया? आप मेरे ऊपर क्यां ते बिना मतलब ते गुस्सा करे करो? ये भी वही मेरे ऊपर चढ़ जाओगा। दादी ते के जरूरत है पूछण की? तो इसके आवे इस बुढ़िया ने। के सिखा दिया मैंने, सारा बेरा तो है थाने के करना के नहीं। ये भी से आए धोक मारण आले दिखे नहीं। पाप लागेगा थारे, पाप। पाप म्हारा लागे, तू जावेगी नरक में, तू म्हारा दुखी कर रही माँ ने। कोई बात नहीं, मैं नरक में ही ठीक हूँ। देख मम्मी कितने ड्रामे कर रही है। ड्रामे? देख मम्मी, देख मम्मी कितने ड्रामे कर रही है। ड्रामे का तो बस पूछा ही नहीं सै, इतने ड्रामे करेगी, फिर रो के दिखा देगी। सारे दिन दिमाग खराब करके रखा भाई, के करूं मम्मी, इस घर में तो इसने नहीं जमा घर का जमा नाश कर दिया इसने। सीधी आँख ही ना देख देखा जला मारी। मन्नै नू कह दिया था मम्मी, देख, पहले कितनी बार समझा लिया, गुंजन तै अर बबीता तै मन्नै कोई शौक में शादी नहीं करी है। कल भी सागा हाथ जोड़ू था, मेरे पै गलती तै शादी हुई है। पहला मेरी बबीता तै शादी हुई थी, थाने बेरा और आपा जाए करा था, मेरे पापा जाए करा था, सब कुछ खत्म हुआ, इसकी माँ ही बची थी। और या भी गुंजन भी इसे की बहन है, चाचे ताऊ, मैं तो चलो बहन ही लाता हूँ, ठीक है, या भी बच गई थी। तेरे भी काम लग रहे ममता, या तो जला नहीं ना देख देख का। एक देख, जो हो गया तो हो गया, ठीक है, मानू भाई, इनकी भी गलती है, इन्ना मरता बीच में कॉल कर लेनी चाहिए थी, जो सा बीच में टाइम 3-4 साल लगा, ये भी ना कॉल ना करी, मैंने प्रिया से शादी कर ली, मन तो था माँ खत्म हो गई है, ये मेरी बता के गलती है। अरे या समझदे कोनी ना बातां ने। क्या ना समझेगी? मैं किसी ने कुछ नहीं कहंदी, चाहे तू 10 शादी कर ले, मन्ने किसी ते कोई मतलब नहीं है, ना मैं इन चुड़ैलों ते कुछ कहंदी हूँ। कदी मेरा गला दबाना होगी, कदी मन्ने कुछ करेगी, कदी कुछ। कर ले जो तन्ने करना है, मेरे हाथ में तो तन्ने बतेरी दिखा रखी। हाँ। चल मम्मी, तैयारी कर तो। मैं तो ये रोंदी रहूंगी सारे दिन, रोण का काम है इसका तो। कर लो, कर लो तैयारी, देखूंगी तन्ने तैयारी थारी सफल होएगी। ओ दूर हो लिया मेरी आगे तै। तेरी माँ, तेरी पिलसण आई है, ले 3000 रुपया है, 2000 रुपये मन्ने दे, बहुत खर्च करा था प्रिया पे। जल्दी दे दे। तू मेरे पे किसा चढ़वा रखा हुआ है। तन्ने क्या करना हुआ 3000 का? प्रिया ने चौचट क्या लेने का बोल रहा है? मन्ना का तो क्या तो 2000 रुपये मन्ने दे, इस घर मारो है ना, तो 2000 रुपये मन्ने दे। ये मिलेंगे, ये। अरे तो हम इन हाथ दूर कर ले। हाँ। क्यों लागेंगे? खांदे कोनी तो इस घर में। कौन सा देख के देगा तो मन्ने जाकर? तो ज्यादा ना बोला कर, 2000 रुपये दे कर मन्ने। दाना बंदी एक भी, रहन देना और रहन दे, तेरा ऐसा जुलूस काढूंगी नहीं काका के, दो दो तीन तीन यहाँ कट जोड़े पर रखा है, और दो बाहर जाके जा। बहू मारा। तो उन तना गवा कुछ नहीं। घट बात कह दी है नहीं। तेरे 3000 रुपया बना, तुम सारी बात मैं नहीं जल्दी एक ठन्नी भी। सारी बात छोड़ता हूँ। हाँ, तो प्रिया तो देवा ना, 1000 रुपये प्रिया के, हाँ। 1000 रुपये गुंजन के, और 1000 रुपये बबीता के, बस। और रोटी जल्दी होगी, आज ले लिए। अरे तेरा तो देख लो भाई, आज ये उरे धोक मारन लग रहे हैं। बाहर भी गए थे ये धोक मारन, इब घर आके उरे धोक मारन लग रहे हैं। प्रसाद पता नहीं के के बना रखे। चलो कोई बात नहीं, मेरी तो आज तक कोई धोक नहीं मरवाई। इसके ये सारे सोण करन लग रहे हैं, सारी रस्म निभावेंगे ये। नहीं, नहीं दुख रहा तेरा दिल, ठीक है ना? ना वो धोक नहीं मरवा इसका, मत्था टकवाना इसका, हैं? दिल दुख रहा। सीखे वो तो कुछ करती नहीं है। तो और करते हैं तो इसको पता नहीं क्या दिक्कत होती है। करना सीख। सासू ने तो थोड़ी सी भी शर्म नहीं आंदी, इस बबीता ने तो बिल्कुल भी नहीं आंदी। मम्मी, आपने तो थोड़ी शर्म करनी चाहिए थी। मैं हूँ इस घर की बड़ी बहू, सबसे पहले तो मैं आई थी, आप लोग मेरे साथ इतना कुछ करने लग रहे हो, पाप लागेगा थारे पाप। या बबीता तो है ही घर उजाड़ू औरत, इतनी समझदार होती तो मेरा घर थोड़ी उजाड़ती, पर आप तो सोच लेंदी मम्मी थोड़ा मेरे बारे। मन्ने कोनी आंदी शर्म, तो बहू बनन के लायक ही नहीं है। आए चल का रोंदी रहेगी, बीच में लग जा। रहने दे मम्मी, क्यों मत्था मार रहे हो आप इसके साथ? ऐसे दिमाग खराब करती रहती है तो। जमा सड़न लग रही, देख देख के किस तरह के करवान लग रहे। नो हो रही बस। कोई नहीं, कल माता पे भी लेके चलेंगे इसको। आज तो इसको लगाने देंगे यही जो। आप आराम से मत्था टेक लो, आप ऐसे जलती रहेगी तो बने दो इसको पर। आपके आगे हाथ जोड़ूं मैं, ये लक्षण ठीक कोनी, क्यों मेरी आत्मा इतनी दुखा रखी है थामने? मैं भी किसी की बेटी हूँ। अरे तू चुप हो जा, ज्यादा रोण के ड्रामे ना करा। देख बबीता कैसे रोण के ड्रामे कराया। मैं क्या देखूं, आप ही देखो, मैं तो देखती रहती हूँ इसको, मैं तो गुंजन की वजह से नहीं बोल रही हूँ। मैंने कहा, क्या सोचेगी वो, क्या सोचेगी सही बात है। मैं भी अभी नई नई आई है मम्मी वो। ठीक है, ड्रामे करने कोई और नहीं है, या तो आई है ड्रामेबाज। इब इसके गैल लागेंगे, वा के कहेगी ना। मेरे साथ ऐसे नहीं करती है ये। मेरी बात सुनो, गुंजन इस घर में नई आई है, पहली बार, के सोचेगी? थोड़ा 2-4-10 दिन हो जाण दो, फिर लेऊंगा इसका तो रिमांड अच्छी तरह। सही बात है भाई, चुप ही रहो। इसीलिए चुप हूँ मैं भी, इसीलिए बर्दाश्त कर रही हूँ इसको। नहीं जैसे पूरा दिन एक भी चीज नहीं छोड़ती, पूरा दिन ऐसे दिमाग खराब करती रहती है। भाभी ने कोई कि नहीं, मैं तो उठ, चल जा, ये काम ना, धक्के मार कर ना कर मेरी आंखों के सामने, चल उठ, चल। क्या धक्के मारो उसको, बेशरम है ये तो। मैंने के बिगाड़ रखा? चल तू, दफा हो यहाँ से। क्यों सारा दिन, पूरा दिन सिर पर चढ़ी रहती है? चल यहाँ से। ऐसे आ जाती है पूरा दिन दिमाग खराब करने। मैं थारे हाथ जोड़ूं, मन्ने हमने जड़वाने, हम ही जोड़ रहे हैं, हमारे सामने मत आया करके अपनी मुंह से कर लेके। ऐसे ही दिमाग खराब कर रखा है। यही अपने कमरे के अंदर है ना, यही रोती रहा कर, हमारे सामने ना एक बार मत आया कर, ठीक है ना? ऐसे ही दिमाग खराब करती रहती।